जय जोहार संगवारी हो। आप मन सोचत होहा, बहुत दिन हो गे, ए मोर एसके चैनल में वीडियो कैसे नहीं आत हे। ए संगवारी मन मोर बहुत झी ए जवाब पूछ डरे हे कि भाई आजकल ते वीडियो बनाना छोड़ दिए हस का, वीडियो बनाना छोड़ दिए हस का। तो हाँ, मैं नहीं जानत हव, तेन सब संगवारी मन ला मैं बताना चाहत हूँ, मैं वीडियो बनाए ले नहीं छोड़े हूँ, परंतु हाँ, मोर एक ठी दूसरा चैनल हे, जेमा मैं वीडियो बनात हूँ। आजकल एसके चैनल में मोर गांव के संगी साथी मन के और मोर दोस्त यार मन के चैनल रहिस, तेमा मैं वीडियो अच्छा अच्छा आप मन बर मैं लेके आत रहे हूँ, परंतु कुछ कारणवश वो वीडियो में, चैनल में मैं वो वीडियो नहीं बना पात हूँ। परंतु हाँ, एक ठी मोर नवा चैनल है, जेमा बहुत बढ़िया बढ़िया वीडियो देखे ले मिलथे। वो चैनल के लिंक मैं हर ए नीचे डिस्क्रिप्शन में तको दे देत हूँ, अउ ऊपर आई बटन में तको रही। अब महूँ को ओतका पता नहीं है, आई बटन एती होथे के एती, परंतु कोनो कती रहे, आई बटन में तुमका मिल जाहे, अउ नीचे डिस्क्रिप्शन में जेखर, या तो फिर आप मन बोलिहा सीजी सन्नाटा टूरा कॉमेडी वीडियो, या तो सन्नाटा टूरा सीजी कॉमेडी वीडियो, तो आप मन के यूट्यूब में मोर वीडियो बहुत बढ़िया बढ़िया देखे ल मिलही। तो बिल्कुल घबराए के जरूरत नहीं है, मोर वीडियो कैसे नहीं आए, का हो गए, क्योंकि बहुत आदमी पूछ डाले है। तो वही कारण ये वीडियो को मैं खाली केवल एसके चैनल में डारे ल बनात हूँ, जेमा तुहू मन का पता रहे कि मोर वीडियो हर मोर एक ठी नया चैनल है, तेमा ले आथे, तो वो चैनल के जाके तुरते सब्सक्राइब करा। और एक ये चैनल से ज़्यादा अच्छा अच्छा वीडियो आप मन का मोर वो नया चैनल है ढोल ढोल सीजी कॉमेडी, तेमा देखे ल मिलही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रखियो।